और तन, मन, विचार, भाव पूरा प्रार्थना नू मन्ना चाहिए, ताकि सचमुच रियल नू नम्है प्रार्थना चाला आयो धर्मेस और पुरखर हूँ मेनोर। जय सरना। जय सरना। सिरा सीता। जय सिरा सीता। धरतियन गोड़ लगर अपना अपना अड्डा नू इजकी, हाँ। दक्खिन तरफ बाय नना, दक्खिन तरफ बाय नना, ख़ेक्खन जोड़ा। और सीधे सीधे ध्यान चेल काना चाहिए ककड़ो लाता, जो सिरजन बिरजन नम्है पुरखर की मंजकी रई, नम्है पुरखर की सिरजन बिरजन अड्डा नू ध्यान चिए ने होआ। और अस्तिक ले आशीर्वाद ले। लल्लू उराँव और ईस गही जिन्ना धर्म पत्नी बंचा अलका मिंज आँख बंद कर लेवा। ई जीवन सफलमय और सुखदमय मन्ना चाहिए। अन्ने सृष्टि स्थल से आशीर्वाद नेअना रई और बअना रई। जय ककड़ो लाता। पूरब तरफ बाय नना। अक्कु सीधे सीधे ध्यान लेवा धर्म कंडो नू कि नम्है पुरखर धर्म कंडो नू रअर की धर्म गही नलख ननालियर, धर्म गही कत्थन तेंगालियर। तो नमन हूँ धर्म कत्था तेंगते तेंगते इन्ना बहुत ही सहज भाव से चाला आयो धर्म एन्दरा हिको अदिन तेंगा लगी, धर्म बाबस तेंगा लगी। तो धर्म कंडोस ती आशीर्वाद ननर की ईर गही जीवन, ईर गही पारिवारिक जीवन बहुत ही सुखद और सुंदरमय मन्ना चाहिए। आशीर्वाद चिके पुरखर बार। जय धर्म कंडो। तत्रना अक्कुन डबनी चुआँ तरा लेवा, अपना ध्यान डबनी चुआँ तरा लेवा और अस्तिक आशीर्वाद नेआ कि लल्लू उराँव, अलका उराँव, ईर गही बहुत ही सुंदर भाव से जीवन मन्ना चाहिए। सरना झंडन ती, गन्नन ती और पुरखर गड्डन ती, चालन ती बढ़िया बढ़िया कृपा दुआ आशीर्वाद मन्ना चाहिए और बढ़िया विवेक शक्ति जिस तरह से चिचकी चाला आयो, निंगन बहुत बहुत धन्यवाद बअदम। एन्ने विवेक शक्ति चिके, नाम विवेक शक्ति मल रअना के चलते, नाम सोच बूझ मल रअना के चलते, नाम अपना स्वयं धर्मन बलदत, नम्है स्वयं ही आयोन बलदत, इन्ना खुद नम्है चाला आयो, प्राकृतिक आयो, सरना आयो के अदिन नाम अम्बर की नन्ना नन्ना तरा चइल कादत और नन्ना नन्ना तरा अदिन नाम विश्वास नन्दत चिदत और पूरा का पूरा विश्वास नन्दत चिदत और अपना धर्म ती, अपना समाज ती और अपना रीति रिवाज ती नाम बहुत गेच्छा चइल कादत। से ले नाम डबनी चुआँ ती आशीर्वाद नेओत के हे पुरखर, हे पूर्वजर, नीम बढ़िया से एमा गे आशीर्वाद चिके ताकि होरमा आलर मइय्याँ विवेक शक्ति मना तो कि मेरा धर्म क्या है, मेरा समाज क्या है, मेरा जाति क्या है, मेरा धर्म क्या है। हम कभी भी अपने धर्म से विचलित ना हो, चाहे कितना भी लोभ प्रलोभन, चाहे कुछ भी दे दिया जाए खाने पीने का, तो भी हम विचलित ना हो। ऐसे हमें सूझ और बूझ दो और समझ दो। हे पुरखर। जय डबरी चुआँ। पश्चिम तरफ बाय नना। अक्कुन धर्मेसिन गोहरा गे, हे सत धर्मेस चाला आयो, नीनिम ख़ेख़ेल बीड़ी बीनको चंदो मन्ने मा सन्नी कोहा जिया जंतुन लमाखन होरिन कमकी। निंग्है शक्ति, निंग्है भक्ति, निंग्है कृपा बहुत ही दौले मंजा का इन्ना लालू उराँव, अलका उराँव की बेंजा, सरना बेंजा मंजा, इदी निंग्है बहुत बहुत धन्यवाद बअदम और निंग्है शक्ति और भक्ति, निंग्है प्रेम नू उइके, निंग्है शक्ति ती सबसे सौंसे राजी नू कोहा शक्ति, कोहा शक्ति। जय चाला आयो। जय चाला आयो। जय धर्मेस। जय धर्मेस। जय सरना। गोड़ लग जा।